त्रयोविंश अध्याय श्री शुक उवाच शुक कहती अनुरागे आनंद परीक्षित आगे शुण हे अभिमनु बड़ा हेमंत ईश्वर लीला माया कल्पित संसारे मत्स्यादि नाना अवतारे धर्म को पाड़ी जुगे जुगे साधु को रखी अनुरागे दुष्ट विनाश धर्म पाड़े रूप प्रकाशे यथाकूले तारूप के करिब अंत स्वभावे महिमा अनंत हेमंत शुक मुखु शुणी आनंद मन सुलो नृपमणि बोले चरणे हस्त देई भोमुनि निस्तरिली मोहि किरूपे मीन अवतार होइले जगत ईश्वर निंदित जलचर रूपे देह बहिले केहू कल्पे केवल कार्य किबा अर्थे प्रसन्न कहमग्रते तार चरित पाप हरे अशेष प्राणी सुख गरे अनादि प्रभु नारायण मायारे परम कारण तार वचने सुख मुनि कहती तार भाव ज्ञानी श्री सुख वाच शुण ए अभिमन्यु सुत कहिबी एथर वृत्तांत भोप भू जगत ईश्वर ब्रह्मांड जार खेल घर सुजन पालन सहरे सहा संसार मध्य रूप धरे धर्म रक्षण देह धरी अधर्म समुद्र निबारी दुष्टंकु करे संहारण साधुंकु रखे नारायण शुणकु जेऊ अर्थे हरि कुत्सित मीन रूप धरी ब्रह्मा जे सृष्टि आदि काले वेद पुस्तक थोई कूले जले पश्चिम संध्या करे से वेद हय ग्रीव हरे अगात जले पशि गला विधाता विष्णु को चिंतिला दानव दुष्टमती जानी तत्क्षणे प्रभु चक्रपाणी सफरी रूप को धोइले से महाजल रे पशिले जेमते माइले असुर वेद उद्धरी चक्रधर से कथा शुण एक चिते भावे कहिबा तो ग्रते प्रकाशे ब्रह्मार अवनी से कल्प नाम जे से दयिनी हेमंत प्रलय निकटे राजा से थिले सिंधु तटे ताहार नाम सत्यव्रत अशेष गुण रे भूषित स्वभावे विष्णु पारायण तप साधने से निर्गुण तप साधंती सिंधु तीरे जल भक्षण दिन हरे से तप फल साध्य अंते मनु होइले भविष्यते अदिति गर्भे जात होई से श्रद्धा देव नाम बही मनु होइले जगते हरि स्थापिब तो सचिते एवे हो शुण नरपति से सत्यव्रत राजा गति से सत्यव्रत एक काले मिलिला कृतमाल कूले से नदी कूले स्नान करी गोविंद नाम चिते स्मरी सूर्य को जल देवा अर्थे जल अंजलि घेनी हस्ते से जले सफरी शरीर दिशई उत्तम सुंदर से सत्यव्रतता देखिले अदिति गर्भे जात होई से श्रद्धा देव नाम बही मनु होइले जगते हरि स्थापिब शुद्ध चिते से सत्यव्रत एक महाकारुण्य से राजन मुदुख तु दिन पालन जले जे न पाई पकाओ मते मज्ञाती अछंती समस्ते मते गिलिबे तो बोली डरे जाई पशिली तोर करे मते गिलिबे ई क्षणी मो प्राण रख नृपणी प्राणी जीवन रक्षा कले आपण रक्षा होई बोले एबे मु तोहर चरण पशिली रख मोर प्राण हेमंत सफरी वचन से राजा शुणी सावधान जल अंजलि करे धरी मीन को जलरू उद्धारी से मीन कमंडले भरी जंतु जीवन रक्षा करी गृहे मिलिले दंडधारी जले तर्पण करी सारी से मीन कमंडलू जले रही न पारी रात्र काले विकले करई रोदन प्राण रख हे राजन चली न पारी कमंडले बेगे तू थुअ न्य जले हेमंत सफरी वचने शुणी संभ्रम से राजन से मीन कमंडलू नहीं कलश जल मध्य थुई हेमंते रजनी पाहिला पुणी से मीन डाक देला हे कारुणिक दंडधर कलशु मो प्राण उद्धर मो देह कलश न चले बेगे तू थुअ न्य जले जेसन आदित्य बिहरी अळप जले प्राणे मरी तक्षणे कलश उद्धारी कूले खेपिला दंडधारी मुहूर्ते जल मध्ये थाई तृतीय हस्ते देला सेही कूपे जे डाकई बिकले भो राजा थुअ अन्य जले कूपे मु नम रही मोर जीवन रख तुई सफरी बाक्य नृपमणि कूप उद्धरी ताकू आनी तत्क्षणे खात जले थोई खाते बढ़िला तार देई डाकई जीवन विकले प्रभु थुअ अन्य जले तत्क्षणे खातु से उद्धारे नहीं थोइले सरोवरे से दिव्य सरोवर से ही जले न चले तार देई
ତକ୍ଷଣେ ତହିଁରୁ ଧରି ହସ୍ତେ ଖେପିଲା ଦଣ୍ଡଧାରୀ। ସେମିନ ଦିନେ ତହିଁ ରହେ ତହିଁ ବଢ଼ିଲା ମହାକାଏ। ପୁଣି ଡାକଇ ମହାନାଦେ ରାଜନ ରହି ନୁହେଁ ହ୍ରଦେ। ତା ଶୁଣି ତୋଳି ହ୍ରଦୁ ବଳେ ଖେପିଲା ସମୁଦ୍ରର ଜଳେ। ସେମିନ ପଡ଼ି ସିନ୍ଧୁ ଜଳେ ଡାକଇ ଜୀବନ ବିକଳେ। ଭନୁର୍ପରଖମ ଜୀବନ ତଟାରେ ପଶିଲି ଚରଣ ଶରଣ। ଜନ ଉପେକ୍ଷିଲେ କେ ତାକୁ ପ୍ରଶଂସଇ ଭଲେ। ଏ ଜଳେ ଜିଅଛନ୍ତି ଯେତେ ବଳେ ଗିଳିବେ ଆସି ମତେ। ହେମନ୍ତ ମୁନମକୁ ଶୁଣି ଚିତ୍ତେ ବିଚାରି ନୃପମଣି ଏକି ଅଦ୍ଭୁତ କର୍ମ ମୋହି ଜଗତେ ଦେଖିଲି ତ ନାହିଁ। କେଉଁ ଦେବତା ବା ବଳେ ମତେ ଛଳଇ ମିନ ଛଳେ। କି ବୁଦ୍ଧି କରିବଇ ମୋହି ଭାଳଇ ମିନ ମୁଖ ଚାହିଁ। ବିଷ୍ଣୁର ମାୟାରେ ମୋହିତ ତତ୍କ୍ଷଣେ ହୋଇ ସ୍ତମ୍ଭୀଭୂତ। ପୁଣି କ୍ଷଣକେ ରୂପ ବର କପାଳେ ଦେଇ ବେନିକର ବୋଲଇ ମିନ ମୁଖ ଚାହିଁ ମୋହର ଧର୍ମ ରଖ ତୁଇ। କେଉଁ ଦେବତା ମାୟା ଛଳେ ଚିତ୍ତ ମୋହକୁ ତୁ ବଳେ। ଏ ତୋର ବିଶ୍ୱରୂପ ଦେହ ମାୟା ନ କରି ସତ କହ। ହେମନ୍ତ ଜଳତର ଦେହି ଜଗତେ ଦେଖିଲା ତ ନାହିଁ। ସେମିନ ତୋହର ଶରୀର ସତ ଯୁଜନ ସତ ସରଜୁର। ମିଶେ ଜାଣିଲି ତତେ ଆଜ ତୁ ନାରାୟଣ ଦେବରାଜ। ଅନାଦି ପ୍ରଭୁ ଭଗବାନ ଅବ୍ୟକ୍ତ ପ୍ରଭୁ ନିରଞ୍ଜନ। ପ୍ରାଣୀଙ୍କ ନିସ୍ତାରଣ ଅତେ ମିନ ଶରୀର ଏ ଜଗତେ। ସ୍ଥିତି ପାଳନ ସଂହାରଣ ତୁ ନାଥ ପରମ କାରଣ। ନମସ୍ତେ ଜଳଚର ଦେଇ ଭୋନାଥ ମତେ କର ତ୍ରାହି। ତୋର ମାୟାରେ ଭ୍ରମ ହୁଅନ୍ତି ହର ବିରଞ୍ଚି ସୁରପତି। ତୁ ନାଥ ଜନ ଉପକାରେ ନାନା ଶରୀର ଏ ସଂସାରେ। ଯେ ରୂପ ଧରୁ ଏ ଜଗତେ ସାଧୁ ଜନକ ସିଦ୍ଧ ଅର୍ଥେ। କି କାର୍ଯ୍ୟ ମିନ ରୂପ ତୋର କୁହ ହେ କମଳାର ବର। ଏମନ୍ତ ରାଜା ବାକ୍ୟ ଶୁଣି କହନ୍ତି ପ୍ରଭୁ ଚକ୍ର ପାଣି। हे ଶ୍ରୀ ଭଗବାନ ଉବାଚ ହେ ଶୁଣ ରାଜନ ସତ୍ୟବ୍ରତ। ତୁ ଯେଣୁ ମୋହର ଭକତ ତେଣୁ ଅଇଲି ତତେ କହି ଅଦ୍ଭୁତ ମିନ ରୂପ ହୋଇ। ମାୟାବୀ ପ୍ରଚଣ୍ଡ ଦାନବ ନାମ ଯାହାର ହୟଗ୍ରୀବ ବ୍ରହ୍ମାର ବେଦ ହରି ବଳେ। ବେଗେ ମିଳି ପଶିଲା ମହାଜଳେ ପ୍ରଳୟ ଜଳେ ମୁଁ ବିହରି। ସେ ଦେବ ଉଦାହରଣ କରି ରଖିଲି ସଂସାରର ବୀଜ ହରିବି ହୟଗ୍ରୀବ ତେଜ। ତୁ ଏବେ ରହ ମୋ ବଚନେ ଆଜ ମୁଁ ଗଣ 7 ଦିନେ ପ୍ରଳୟ ଜଳେ 3 ପୁର ନାଶ ହୋଇବ ମହାବୀର। ବହିଣ ଅଣଚାଷ ବାତ ଆକାଶେ ବିଜୁଳି ପୂରିତ। ଗଭୀର ନାଦେ ମେଘମାଳ ପ୍ରଚଣ୍ଡ ବରଷିବ ଜଳ। ତକ୍ଷଣେ ସିନ୍ଧୁ ଛୁଳିବ ଉଲ୍ଲଳେ ଗଗନ ମିଳିବ। ଶପଥ ଋଷିଙ୍କ ମଣ୍ଡଳେ ଜଳଦି ଲାଗିବ ଉଲ୍ଲଳେ। ବ୍ରହ୍ମାର ରଜନୀ ହୋଇବ ଏ 3 ପୁର ନାଶ ଯିବ। ବ୍ରହ୍ମାର ଗୋଟେ ଦିନରେ ଗୋଟେ ଯୁଗ ଶେଷ। ଏମାନେ ଗୋଟେ ପ୍ରଳୟ। ତୁ ଏବେ ମୋର ପୂଜା କରି ଔଷଧ ବୀଜକୁ ସଂହରି। ତୋର କୁଟୁମ୍ବ ଅଛନ୍ତି ଯେତେ ତାହାଙ୍କୁ ଘେନିଣ ସଙ୍ଗତେ। ଆଜ ମୁଁ ଶପଥ ଦିବସ ନାଶ ମିଳିବ ବାସି ପାଶ। ସେନାବ ସମୁଦ୍ରର କୂଳେ ତୋତେ ମିଳିବ ସନ୍ଧ୍ୟା କାଳେ। ତୁ ତହିଁ ବସି ସର୍ବଜ୍ଞାନୀ ତରିବୁ ବ୍ରହ୍ମାର ରଜନୀ। ଆଗତ କଳ୍ପ ପର୍ଯ୍ୟନ୍ତେ ତୁ ଥିବୁ ଋଷିଙ୍କ ସଙ୍ଗତେ। ସେନାବ ମୋର ଶୃଙ୍ଗେ ବାନ୍ଧି ମନ ପବନ ହୃଦେ ଚନ୍ଦି। ବ୍ରହ୍ମା ରଜନୀ କାଳେ ଯେତେ ସେନାବେ ବସିବୁ ନିଶ୍ଚିନ୍ତେ। ଶପଥ ଋଷି ସଙ୍ଗେ ଘେନି ବଞ୍ଚିବୁ ବ୍ରହ୍ମାର ରଜନୀ। ସେ ମହାଜଳେ ଯେବେ ନାବ ପ୍ରଳୟ ପବନେ କମ୍ପିବ ମୋହର ସଙ୍ଗେ ସେ ନିଶ୍ଚଳେ ବନ୍ଧନ ଥିବେ ନାବ ଜଳେ। ପରମ ବ୍ରହ୍ମ ମହିମା ଜାଣି ନ ପାରେ ହର ବ୍ରହ୍ମା। ମୋ ଅନୁଗ୍ରହ ମତେ ଜାଣି ସଙ୍କଟୁ ତର ନୃପମଣି। ଏମନ୍ତ କହି ଚକ୍ରଧର ତକ୍ଷଣେ ହୋଇଲେ ଅନ୍ତର। ଗୋବିନ୍ଦ ଆଜ୍ଞା ଘେନି ଶିରେ ରାଜା ମିଳିଲେ ସିନ୍ଧୁ ତୀରେ। ଘେନିଣ ସର୍ବମୋହ ସୋଧି ରାଜାର ଯେତକ ସମ୍ପଦ। ଘେନିଣ ସର୍ବମୋହ ସୋଧ ରାଜାର ଯେତକ ସମ୍ପଦ। ସମୁଦ୍ର ତୀରେ କୁଶ ପାଡ଼ି କପାଳେ ବେନିକର ଯୋଡ଼ି। ମିନ ରୂପକୁ ଧ୍ୟାନ କରି ଚରଣ କୃଷ୍ଣ ଚରଣ ମନ ଧରି। ସମୁଦ୍ର ତୀରେ ସେ ରହିଲା ସେମନ୍ତ 7 ଦିନ ଗଲା। ସର୍ବସମ୍ପଦ ଶିରେ ଘେନି ସକଳ ଔଷଧ କାମିନୀ। ରାତ୍ର ଶୂନ୍ୟ ଘେନି ମିଳି ପ୍ରଚଣ୍ଡ ଆକାଶ ବିଜୁଳି। ନାବ ମିଳିଲା ତତକ୍ଷଣେ ବିଷ୍ଣୁର ଆଜ୍ଞା ପରିମାଣେ। ଋଷି ଏ ଶୂନ୍ୟ ମାର୍ଗେ ଆସି ରାଜା ସମୀପେ ନାବେ ବସି। ଦେଖିଲେ ସର୍ବମୋହ ଶୋଧି ରାଜାର ଯେତକ ସମ୍ପତ୍ତି। ସେ ନାବେ ରାଜା ସଙ୍ଗେ ବସି ମୁନି ଏ ପ୍ରଜାଙ୍କୁ ପ୍ରଶଂସି।
बोलती तुझे भाग्यवंत संकटू रखिले अनंत एबे आंबर बोल कर एनाबे विष्णु को सुमर तोहर भावे से माधव आंब को संकटू नासिब। हेमंत ऋषिଙ୍କ वचने राजा बसिले विष्णु ध्याने तत्क्षणे प्रभु नर हरि अद्भुत मीन रूप धरी एक ही श्रृंग शिरे साजे स्वभावे शून्य तेज राजे मेरुर प्राय बसी दम्बे सत्य जोजन तार लंबे से श्रृंग नाभ बांधी बळे से राजा बसिला निश्चले सेनाबे मुनि संगते विष्णु को ध्यान कला चिते महाप्रलय जले बसी गोविंद वचन साहसी आकुले शिर करे देई बोलई रख भाग ग्राही घोर संकट उतारणे शरण गलित चरणे हेमंत जोड़िबेनी कर गोविंद चिते रूप वर शपथ ऋषि वचने निश्चले बसी जोगदाने मन पवन हृदय छंदी निश्चले इंद्रिय निरोधी अंतरे मन स्थिर करी गोविंद पद कुसुमरी राजा उवाच भूनाथ संकट तारण पशिली तोपादे शरण अशेष ब्रह्मांड ठाकुर एघोर संकट उद्धार अनादि विद्यार बले प्राणी तरंती ए शैले जावत ए पाद न चिंती तावत सुखी के न चिंते तावत सुखी के जगते भूनाथ ताप त्रय तारु अशेष देवंकर गुरु अज्ञान जन ए जगते बंधन कर्मर आयते सुखर लोभे सुख दुख पड़े जावत भक्ति मार्ग उड़े तावत सुख नहीं तर लभई दुखे महागर जावत न जानई तोते तावत भ्रमई जगते तोहर माया ए संसार दुर्गम घोर अंधकार तोर भजन परित्रास आत्मार तमे करे नाश हेमंत ध्याने दंडधारी चित्ते अनेक स्तुति करी रखिले समाधि निश्चले नाभ गोविंद पाद तले हेमंत शुणी नृपमणि तत्क्षणे प्रभु चक्र प्राणी प्रलय जले मीन रूपे हय ग्रीव हरि दर्प ब्रह्मार वेद को धरी जले असुर प्राण हरि मिलिले नृपतिर आगे सदय चित्त अनुरागे बोलती राजा मुख चाही संसार भाग्यवंत तुई हेमंत कही भगवान आनंदे देले तत्व ज्ञान बोइले दिवाकर वंशे जन्म होइबु मोर अंशे सुत मनु होई प्रजा पालिबु धर्मे मोही ए ज्ञाने घेनी तू जीवन मनुष्य मध्य तुई धन्य ए मोर मीन अवतार ध्याने तोर हुओ निरंतर तोहर तुले मो संवाद शुणिले तुटई प्रमाद हेमंत कही भगवान तत्क्षणे हेले अंतर्ध्यान बोलई विप्र जगन्नाथ भाषा प्रबंधे भागवत सुजने शुण एक चित्त संसार उतरिवे जेमंत अष्टम स्कंदे चरित अमृतर समय गीत इति श्रीमद्भागवते महापुराणे परमांस संहिताये 82 अष्टम स्कंदे मीनावतार वर्णने नाम त्रयोविंशोऽध्याय भीमस्यापि रणभंगो मनरपि मतिभ्रम जदि शुद्धमशुद्ध वा मम दोष न विद्युति।